अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। आज हम वितर की दुआ जो दुआए क़ुनूत है वो पढ़ेंगे। आप तवज्जो से सुने और इसको याद करने की कोशिश करें। तो पढ़ते हैं, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा इन्ना नस्तईनुका अल्लाहुम्मा इन्ना नस्तईनुका व नस्तगफिरुका व नु'मिनु बिका व नतवक्कलु अलैक। अल्लाहुम्मा इन्ना नस्तईनुका व नस्तगफिरुका व नु'मिनु बिका व नतवक्कलु अलैक व नुस्नी अलैका الخير ونشكرك ولا نكفرك ونخلع ونترك من يفجرك اللهم إياك نعبد ولك نصلي ونسجد وإليك نسعى ونحفد ونرجو رحمتك ونخشى عذابك إن عذابك بالكفار ملحق